जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। त आज मैं आप मन बर लेके आए हूँ कटहल की सब्जी। त कोन कोन ला कटहल की सब्जी पसंद है, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। त चलो बनाथन हमन कटहल के सब्जी। त मैं कटहल ला पहले ले कट कर चुके रहे हूँ। अब एला हम तेल डाल के तल लेबो कटहल ला। त ये सबो कटहल ला हमन डाल लेबो कढ़ाई में एक एक करके। अब एला अच्छा से मिक्स कर लेबो संगवारी हो तेल में। देखो ये दे, अउ आगी के आंच ला हमन ला कम ही रखना है संगवारी हो, काबर कि ये कटहल जल्दी जल जाथे। ये हल्का से लाल हो गे ये दे, एला अउ थोड़ा से भूंजना है हमन ला। ये फाइनली भुंजा गे। अब एला हमन निकाल लेथन थाली में। हमला ज़्यादा नहीं तलना है, हल्का से तलना है, काबर कि हमन ला अउ चुरोना है कटहल ला। आप मन एला उबाल के भी बना सकथव, पर मैं उबाल के नहीं बनावंव, मैं भूंज के बनाथंव। अब हमन तेल देके डालबो फोरन। फोरन डालबो हमन लहसुन के फोरन। अब डालबो हमन तेज पत्ता, ओकर बाद डालबो प्याज। तीनों ला अच्छा से मिक्स कर लेबो संगवारी हो। देखो, हल्का से लाल करना है। हल्का से लाल ही भूंजना, ज़्यादा नहीं भूंजना है। डालबो हमन अब हमर फोरन भी भुंजा गे। अब एमा डालबो टमाटर। टमाटर ला भी अच्छा से मिक्स कर लेबो, ये दे अच्छा से भूंज लेबो टमाटर ला। ओकर बाद डालबो हमन एमा नमक, ये दे स्वाद अनुसार। अपन अपन हिसाब से डाल सकथव, कम ज़्यादा करके। अब डालबो मिर्ची पाउडर, धनिया पाउडर, हल्दी पाउडर और धनिया। अब सब ला मिक्स करके अच्छा से भूंज लेबो संगवारी हो। ये दे मसाला ही मेन रहिथे, तो मसाला ला अच्छा से भूंजे ल पड़थे। मसाला ला अच्छा से भूंजबो हमन ह, त हमर सब्जी के स्वाद भी अच्छा ही। देखो कतना मस्त भुंजा गे हमर सब मसाला, कतना मस्त दिखत हे। टमाटर बड़े बड़े रहिस ना, तो छोटे करत रहेंव संगवारी हो। अब एमा हमन डालबो कटहल ला। देखो, हमन कटहल ला भी मिक्स करके थोड़ा से और भूंज लेबो संगवारी हो। देखो, तो अब क्या भूंज देथन हमन ह। कटहल थोड़ा से भुंजा गे अउ संगवारी हो, पूरा भुंजा गे। देखो, अब एमा हमन डालबो हल्का से पानी, काबर ये कटहल थोड़ा कड़ा रहिथे ना, तो थोड़ा अउ चुरो लेबो थोड़ा से। देखो, ढक के थोड़ा सा और चुरो लेबो संगवारी हो। देखो कतना मस्त डबकत हे हमर सब्जी ह। तो अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस तो please like, share and subscribe जरूर कर दू, ताकि आप मन बर अइसने ही नवा नवा वीडियो अउ आप लेके आऊँ संगवारी हो। तो मिलथन अउ नया रेसिपी में। धन्यवाद।